तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि अमलेश नागेश संग फोटो खिंचाए बर लोगन मन कतना बेकाबू नजर आवत हे। राज टाकीज के ये नजारा हे, अउ टीना टप्पर फिल्म देख के लोगन मन निकले हे, अउ बड़ सुग्घर लोगन मन के कमेंट आइसे, अच्छा रुझान आइसे, अच्छा पिक्चर कहात हे। सुग्घर अमलेश नागेश के ये अदाकारी पिक्चर हमन देखे हन, अउ बड़ कॉमेडी हे। आप मन भी आहू, ओकर अलबेलापन, नटखटपन ये पिक्चर में देखहू। अमलेश नागेश के संग फोटो खिंचाए बर आप मन देख सकथो, बेचारा पूरा घेर ले हे अउ पूरा पसीना गे हे। बिल्कुल, देखो, देखो, बड़ा दूर दूर से आए हे। प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, फाइट भी रहना चाहिए। कोई तो पिक्चर बनावे थे। खतरनाक, don number 1, don number 1। Don number 1 कहात हे भाईजान। देख लो, देख लो संगवारी हो, ये दीवानगी जो हे पूरा सिर चढ़ के बोलत हे फिल्म ला देखे के बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के रामेश्वर कुमार साहू अउ मैं आज आए रहेंव टीना टप्पर देखे बर। अइसे तो बोले जाथे कि छत्तीसगढ़ के यदि कॉमेडी किंग बोले जाथे तो अमलेश नागेश सर हे, अउ ओकर साथ हेवय मैम एल्सा घोष, जो कि बहुत ही अच्छा एमा अदा करे हेवय, जेकर फिल्म के नाम हे टीना टप्पर। त आप मन भी आवा, आपके छत्तीसगढ़ के तमाम सिनेमा घरों में लग चुके हे। आप मन देखो, एमा के जो बहुत अच्छा गाना हेवय, आप मन ला गुनगुना के सुनात हंव मैं। कर ले तैं मया के चिन्हारी, ए संगी कर ले तैं मया के चिन्हारी। सिरतोन कहिथों नोहय लबारी, ए संगी कर ले तैं मया के चिन्हारी। कर ले तैं मया के चिन्हारी, ए संगी कर ले तैं मया के चिन्हारी। ये गाना है वो बहुत ही अच्छा है फ्रेंड्स। अउ स्टोरी भी देखे जाए त एक जो गांव के लड़का है ओला शो करे गे हेवय, अउ वो स्टोरी दिखाए के कोशिश करे गे कि जो आम जनता हेवय जेकर से वो कनेक्ट हो सके, अउ वो अपन जो लाइफ से जुड़े हुए ओला एक्सपीरियंस ला बता सके। देखे जाथे कि आजकल के टाइम में जो पढ़े लिखे नहीं रहे, त ये जो एजुकेशन से पर्पस से भी बहुत अच्छा हेवय, क्योंकि एमा जो देखे जाथे कि जो टीना हे टप्पर बने, टप्पर अमलेश नागेश सर जी जो बने हेवय, वो का हेवय, अपन पढ़े लिखे नहीं रहे, 10वीं पास रहिथे, आगे पढ़ाई नहीं कर पाए। तो एक मैसेज दे के कोशिश करे गे कि आप मन अब पढ़ाई करो, अपन लाइफ में आगे बढ़ो, तभी जाके आप मन ला लड़की मिलही। काबर कि जो लड़की के बाप रहिथे, वो एक आईपीएस रहिथे, एक पुलिस रहिथे, अउ वो ये चाहथे कि ओकर जो बेटी के शादी होवय, वो कहीं अच्छे फैमिली के में होवय अउ अच्छे पढ़े लिखे में होवय। जबकि जो टप्पर जो बने रहिथे अमलेश नागेश सर जी ह, वो कि एकदम ही, का बोलथे, पढ़े लिखे नहीं रहे, पहली बात। अउ दूसरी बात, ओकर स्टॉल रहिथे, जो कि अपन आलू गुंडा, समोसा, ये सब वगैरह वगैरह सेलिंग करथे, वो वाला रहिथे। त स्टोरी बहुत अच्छा हेवय, आप मन भी आवा, देखे बर आवा, अउ बहुत एंजॉय करा। हमन तो फुल मन एंजॉय करे हमन। अउ प्रणव झा जे भी फिल्म ला निर्देशन करथे, वो बहुत ही अच्छा करथे। अउ ये भी स्टोरी बहुत ही बेसिक लेवल पे, अगर ऐसे फाइट के लेवल पे तो हम नहीं बोल सकन, पर लेकिन बेसिक लेवल पे जो आम ऑडियंस हे, ओकर लिए बहुत ही अच्छा मूवी दे हवय। त आप मन जरूर आवा अउ देखा, मया दुलार दवा। मैं आप मन के रामेश्वर कुमार साहू यही निवेदन करता हूँ कि टीना टप्पर बहुत अच्छा फिल्म है, आप मन देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।